हर साल बे बे तीन तीन गुरु पूर्णिमा एडवांस में वे। गई गुरु पूर्णिमा हुई भामाशाह, आज गुरु पूर्णिमा जैसे गणेश जी गलबा जी पोदरवाल, जसपुरा वाला मंडप रे में आज रो लाभ लीधोड़ो है। आवती गुरु पूर्णिमा रो जो लाभ है, वे मंडार वाला, क्या नाम है भैया? हाँ, अंजार जी तलका जी बाकलिया मंडार वाला रो लाभार्थी है। वणने बाद रे में ढकली 26 री जो गुरु पूर्णिमा है, मारे भाई गणपत जी ने, भाई गणपत भाई ने त्रिकमा जी रेवतड़ा जागरवाल, रेवतड़ा ये तलवार थी तीर तके कटे आयो? जागरवाल और मोटा में मोटो गांव है हिंदुस्तान रे में। कहो क्यों? तलवार थी भी 15 किलोमीटर धके रेवतड़ा, ठीक है ने? पहला तलवार आवे, पछे रेवतड़ा आवे। तो त्रिकमा जी भाई गणपत भाई और त्रिकमा जी परिवार तरफ थी लाभार्थी है 26 रा और 27 रा अर्जुन जी और हीरालाल जी भाई है और अर्जुन जी कपूर जी बागरा, दिल्ली में आगरा, मारवाड़ में बागरा। कहो कि दिल्ली में आगरा और मारवाड़ में बागरा। अण वास्ते बागरा वाला तरफ थी ओ लाभार्थी है, अण वास्ते वणारो है, 27 हुदी लीधु है, पछे भगवान रे धके जीव, परमात्मा री इच्छा वे जीव वही, बराबर ने? हमें आपणे धके लेणो नी है, पछे 26, 27 में वरे लई जीवता रिया तो, बराबर ने? अन मूं तो कहूं के बधते मनके ने घटते दाड़े गुरु पूर्णिमा वरे वेगी आवजो। महाराज की जय। ठीक है ने? अण वास्ते आप सब जना खूब खूब आशीर्वाद है गुरु महाराज रो, प्रेम भाव थी प्रसाद लेजो। अने मने थोड़ो मन में दुख है कि मूं अतरो ऊंसो बैठो पंखा में तो ही मने गर्मी लागी रही है, तो आप लोगों ने कितनी गर्मी लागती भाई। लेकिन आपणो भाव, आपणो प्रेम, आप अतरा परसेवा रे में भी बैठा हो, तो मूं आपने कहणो चाहूं कि गुरु महाराज जितरो आप परेवो पाड़े रिया, आप अतरी तपस्या और गुरु महाराज रो अतरो ज आपने आशीर्वाद मळवा रो है। अने मारे होजवीनो कार्यकर्ता लाई कार्य सेवा करवा।